जय धर्मे। जय धर्मे। 2025, 31/12/2025 गही आखिरी साल गही बेड़ा नू बहुत ही सुंदर तरीका से एम समापन नना लगदम, मतलब सालन मुंजा लगदम। पूरे साल सरना एड़पा गही अगुवाई नू, एड़पा एड़पा चाली चाली नू धर्मेस गही, चाला आयो गही, करम बाबस गही शक्ति झंडा इज्जा। अक्कुन एम धर्मेस और चाला आयोन ती आशीर्वाद नेदम और इदिम अर्जी बिनती नन्दम कि एमन होरमारिन स्वास्थ्य उइके। जेतना भी सरना एड़पा गही अगुवाई नू झंडा गड़ी मंजा, एड़पा शक्ति मंजा और एड़पा पूजा मंजा, होरमार गे एड़पा नू सुख शांति और समृद्धि चिके। और संगे संगे एकअम अगुवाई गही अगुवाई नू सरना धर्म गही विश्वासी मंजर, भगवानेस गही विश्वासी मंजर, आर गे सुख शांति चिके। और सरना धर्म गही साथ साथ नू दूसरा धर्म नू रअनर और आर हूँ धर्मेसिन भगवानेसिन याद ननर, एकअम भी नाम ननर कि आर गे सुख और शांति और समृद्धि चिआ नेका। और बरना साल, मुंजुरना साल जिस तरह से दवले से मुंजुकम अन्ने लेखम पुना साल नू हूँ दव लेखम मन्ना चाही। इन्ना एम होरमम मिलजुल के रोहतासगढ़ की यात्रा नू भी काला गे तैयार मना लगदम। 2 तारीख और 3 तारीख की विशेष आयोजन रई। 3 तारीख के अंतर्राष्ट्रीय कुँड़ुख़ और कोहा बेंजा गही आयोजन मंजकी रई। असन होरमत मिलरोत जुलरोत और अपन अपन गोतर नू शामिल मनर की अपन अपन गोतर ता आलर गे अम्म चिओत, सिंदरी चिओत, इसुंग चिओत। और आर गही आत्मा की तृप्ति के लिए धर्मेस ती अर्जी बिनती ननोत कि आर गही आत्मा एकसानु भटकाव रई, एकसानु बिखराव रई, तो आर गही आत्मन शांति चिआ नेका। और बरना उल्ला साल बहुत ही दव रआ नेका, नाम होरमत धर्म नू रओत। इन्ना अख़ना बलना नाम धर्म ती भटकरका रहचकत, भटकाव नू रअदत, बिखराव नू रअदत, आपस नू मन मुटाव रअदत, आपस नू एक दूसरे के द्वेष और ईर्ष्या भाव रई। अपना हुरमी चीजन त्याग ननर की बस और बस एकअम संगठन ती काम नना लगदत, एकअम अगुवस गही अगुवाई नलख नना लगदत, होरमत आपसी प्रेम भाव उइयोत और होरमत एक दूसरेरिन साथ सहयोग चिओत। साथ सहयोग चिअर की नाम एक दूसरेन एदोत कि हम प्राकृतिक के पुजारी हैं, धरती के पुजारी हैं, प्राकृतिक के स्वभाव अनुसार उज्जोम ओक्कोम और रओम, नेकाय हूँ भेदभाव मा ननोम, नेकान हूँ द्वेष मा ननोम, नेकाय दिम ओन्ना मोख़नन, रहन सहन, अतना पुन्दुरनन भी घिरना मा ननोम, होरमारिन समटोम, होरमारिन धर्म के डहरे एदोम, अन्ने मा गे धर्मेस शक्ति चिआ नेका। इन्ना एम मेलानी पद्दा की धरती नू दव से सुंदर तरीका से झंडा गाड़ी नना लगदम। एड़पा पूजा मंजा, करम बाबा के शक्ति झंडा सात ठो इजताचकम। और अक्कुन चाली नू चाला आयो के शक्ति झंडन इजता लगदम। एकसानु भटकरना की जरूरत मल्ला, एकसानु अत्रा इत्रा काना की जरूरत मल्ला। अपना समाज नू, अपना धर्म नू विश्वास उइया और हमेशा खुश रआ। सुख और दुख गा जीवन गे ओन्टा खेल हिको, ई खेलन समझना रई। सुख ख़क्खरो, सुख ख़क्खरो बअर की बहुत सारे आलर नमन विचलित ननर की अत्रा इत्रा नन्नर चिनर, अत्रा इत्रा गड़बड़ नन्नर चिनर। अक्कु नमा गे समझदार बनना चाहिए कि जीवन है तो ये सुख और दुख ये खेल है, इस खेल का हमें पक्का खिलाड़ी बनना है। दुख मिले या सुख मिले, दोनों ही स्थिति में अपना मानसिक स्थिति को मजबूत करके हमेशा खुश रहें। हमेशा खुश रहचकन ती नेगेटिविटी बरई आद हूँ खतम मनी काली। हमेशा खुश रहचकन ती दुखी ननु आलर भी दुखी नना पोल्लनर। हमेशा खुश नंजकन ती शैतान भी एन्देर हूँ नना पोल्ली। से ले ई संदेश के माध्यम से बआ चाहोन कि हमेशा खुश रआ गे अपना स्वभाव कमआ, हमेशा खुश रआ गे अपना विचार कमआ। दुखी रहचकन ती आलर, हजारों आलर के दुखी नना बेद्दनर, दुखी अंड़सता बेद्दनर, से ले आलर सुर प्रकट अम्बा नन्ना। दुख मनी तकलीफ मनी करम बाबस गही शक्ति झंडा निस्ता, असन कालर तिंगा, चाला आयोन तिंगा, धर्मेसिन तिंगा, और अपन पुरखर पूर्वजन याद नन्ते हुए सुख से, शांति से, उन्नति तरक्की के रास्ता एदा। पढ़ोत, लिखोत, समझदार मनोत, नन्ना धर्म तरा मल कालोत। नमा ख़द्दन सिखबोत कि आपका धर्म सरना है, आपका धर्म प्राकृतिक है। पढ़ाई लिखाई करो, बड़े बड़े ऊंच ओहदे पर जाओ, लेकिन अपना धर्म में रहकर विश्वास करो। डॉक्टर बना, इंजीनियर बना, वकील बना, लेकिन सबसे पहले आदिवासी है, सरना है, प्राकृतिक पुजारी है, ये पहले बनो। एन्ने सिखबअना रई। और इदी के साथ साथ एन बअन कि जनगणना अंड़सा लक्की रई, ई जनगणना नू नमा गे धर्म कलम रई, अइय्या सरना लिखना रई। और जाति की जहाँ बरओ, असन नाम उराँव हिकदत तो उराँव लिखना रई, और भाषा की जहाँ कलम मनी, असन नमा गे कुँड़ुख़ भाषा लिखना चाहिए, ताकि नाम बछरोत और नम्है डीलिस्टिंग की जो रई गड़बड़ चलरआ लगी, डीलिस्टिंग की जो चर्चा चलरआ लगी, इन्ना मला लेला, आद मन्ना मन्ना रई, से ले एन्ने नौबत अम्बा नना, नम्है आलर दिम, नम्है आदिवासी दिम अत्रा अत्रा मनर की नाम बहुत कमजोर मंजकत केरकत, एकता मल्ला, संगठन मल्ला, और नम्है चाला गे दिम विरोधी स्वभाव गे मंजकत केरकत, अक्कु विरोधी मल मनोत, एकअम अगुवारिन नाम भेदभाव मल ननोत, होरमारिन नाम प्रेम भाव से रअर की शांतिमय जीवन व्यतीत नना गे आशीर्वाद ननोत। तगे अक्कु होरमर मिलरअर की मेलानी पद्दा की धरती नू सुकरो धरम आयो और बाबस गही नाम है को? चेपराय। हाँ, चेपराय बाबस गही एड़पा चाली नू अक्कुन एम प्रार्थना नना लगदम और प्रार्थना ननर की झंडा इजतोम। देख, जय चाला। होरमाम अक्कुन धरती आयोन ती आशीर्वाद नेआ लगदम। साल गही आखिरी दव बेड़ा नू, मुंजुरना बेड़ा नू एम इन्ना शक्तिशाली झंडा इजता लगदम। चेपराय बाबस गही एड़पा चाली नू, हे धरती आयो, एमा गे होरमाम गे शक्तिशाली नलख नना गे आशीर्वाद चिके। जय धरती आयो। जय धरती आयो। एम दोनों ख़ेक्खन, एम दोनों दसों उंगली, दसों उंगली, जोड़ार की, जोड़ार की, अन्ने मिंकर की, अन्ने मिंकर की, प्रार्थना लेकरदम। एम्है होरमार गही, एम्है होरमार गही, प्रार्थना, प्रार्थना, पत्तारके, पत्तारके, पड़सके और, पड़सके और आशीर्वाद, और आशीर्वाद, होरमाम गे, होरमाम गे, चिके, चिके, चेपराय, चेपराय, बाबस गही, बाबस गही, एड़पा नू, एड़पा नू, जो सोचार की इन्ना, जो सोचार की इन्ना, झंडा गाड़ी, झंडा गाड़ी, एड़पा शक्ति, एड़पा शक्ति, एड़पा पूजा मना लगी, एड़पा पूजा मना लगी, सफल ननके, सफल ननके। जय सत धर्मेस। जय सत धर्मेस। तो विशेष संदेश चिआ लगदम कि इन्ना 2025 की आखिरी उल्ला रई और आखिरी उल्ला गही दौ बेड़ा नू इन्ना एम मेलानी पद्दा की धरती नू झंडा इजता लगदम। ई शुभ समय नू और ई दौ बेड़ा नू ओन्टा संदेश चिआ लगदम कि जितना भी नम्है सरना एड़पा रई, चाला रई, होरमर 1 तारीख के जनवरी 2026 की उल्ला नू अपना अपना सरना एड़पा नू पूजा ननके, चाला नू पूजा ननके, शक्ति खुटा मुड़मा असन बहुत संख्या के रूप नू बरनर, असन बरके और आशीर्वाद होके अंग्रेजी कैलेंडर के अनुसार पूरा साल मनबादर। तो नम्है पूना साल जो रई आद मार्च महीना नू मना लक्की रई, जो कि फग्गो की बाद नू पूना साल मनी। असन नाम सिरा सीता ककड़ो लाता नू कालोत और बढ़िया से सिरा सीता ककड़ो लाता नू नाम पूना साल पूर्वजर की पुरखर की पूजा ननर की ननोत। बाकी धर्म आयोग रअनर, सरना एड़पा तरा आयोग रअनर, ईर अभी थोड़ा सा संदेश जो सुनी क्या है, संदेश क्या है तुमको? तो जितना भी मेलानी धरती नू बरचका एंग्है आयो बाबा भाई बहिन और नम्है बीच नू जो धर्म गुरु चितरंजन बाबा सविता आयो होरमारिन एंग्है सांसी जतर ले जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना एका दव ले इन्ना धर्म गुरु चितरंजन बाबस बाचस कि इन्ना लास्ट दिसंबर 2025 गही दिसंबर महीना नू जो लास्ट गही महीना चलरआ लगी रई, इन्ना नाम एका दव ले झंडा गड़ी मेलानी धरती नू नना लक्करदत। तो इन्ना पुना से नया साल जो जनवरी, 1 जनवरी 2026 बरआ लगी रई, अइय्या नाम होरमम दव कुन जितना भी धर्मेस सरना एड़पा बंचकी रई, अपना अपना धर्मेस सरना एड़पा नू और नेखय सरना एड़पा मल्ली, आर हूँ नेखय सरना एड़पा हेद्दे मनी, असन कालोर की नाम दव कुन पूजा और पाठ ननोत। इन्ना तो नम्है नया साल मल्ली मगर नाम होरमम अक्कुन मनाबआ लक्करनर। तो नाम हूँ अपना आयो बाबा भाई बहिन होरमम मिलरअर की जुलरअर की नाम दव कुन पूजा पाठ ननोन। जैसे कि शक्ति खूटा नू 1 जनवरी उल्ला बहुत ही आयो बाबा बरनर, अन्नेम नाम हूँ गेच्छा गेच्छा ता बरआ पोल्लोम। तो नाम हूँ जो धर्म अड्डा, धर्मेस सरना एड़पा रई, असन नाम ननोत। और जो 5 तारीख उल्ला जो नम्है स्पेशल जो नया साल बरआ लगी रई, नम्है फग्गु गही बाद नू, इन्ना 5 तारीख उल्ला नाम होरमम जितना भी ना आदिवासी कुँड़ुख़ भाई बहिन आयो बाबा रअदत, होरमम इन्ना दव कुन मार्च महीना, 5 मार्च 2026 नू कौत सिरा सीता और असन हूँ नाम धर्मेस आयंग चाला ती नाम आशीर्वाद नेओत। तो अंदम बअर की नाम दव कुन होरमारिन एंग्है सांसी जतर ले और उंगोन जय धर्म नना। जय धर्म। तो ई लेखा अक्कुन दव ले से संदेश, ई दव ले संदेशन मेनके पत्तर कर आशीर्वाद चिके और आशीर्वाद होके अक्कुन एम बढ़िया से ख़ेख़ेल पूजन नना लक्करदम। जय चाला आयो। जय चाला आयो। हे अनायादी, हे चाला आयो। एम होरमम मिली जुली। एम होरमम मिली जुली। मेलानी पद्द गही धरती नू। मेलानी पद्द गही धरती नू। ख़ेख़ेल पूजा। ननके। सुरक्षा ननके, ननके। जय चाला आयो। जय चाला आयो। हे सात धरमे। हे सात धरमे। हे करम बाबा। हे करम बाबा। जय चाला आयो। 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 चल बरचा, चल बरचा।